नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। अज्ज फिर इक्को मुद्दा ऐ, ओह् ऐ खौड़ दे खड़ा बल्ली दा। इक वीडियो वायरल होआ दा ऐ, अवैध जेह्ड़ी माइनिंग होंदी ऐ, इलीगल माइनिंग, खड्डें चा रेता कड्ढना, फिर ओह् नाले बनी जाने, फिर लोकें दियां जमीनां रुढ़ी जानियां। एह् बड़ा बड्डा मुद्दा होंदा, खास करियै किसानें आस्तै, क्योंकि जमीनी चा जिसलै रेता निकली जंदियां, फिर खड्डे पेई जंदे। ते जिसलै कुतै बरसात आंदी, पानी ज्यादा आंदा, फिर ओह् जमीन बहाइयै लेई जंदा कन्नै शुरू। एह्दा तुस स्क्रीन च मेरे दौनें बक्खियें दिक्खा दे ओ, इक बक्खी सुशील उप्पल होर न ते दूई बक्खी जनकराज वर्मा होर न। इं'दा दौनें दा एह् वीडियो ऐ। और एह् जेह्ड़ी आपूं बिच्चें बैह्स होआ दी ऐ, एह् माइनिंग गी लेइयै। हून एह् पूरी खबर केह् ऐ, एह् तुस आपूं सुनो, ओह्दे बाद फिर तुं'दे कन्नै गल्ल अस आपूं करने आं। हेलो। हां जी। हां जी, नमस्ते अंकल जी। नमस्ते। घर फोन करा अंकल जी, डैडी होरें आखेआ पता निं किश केह्। और तुसें रेता वास्तै कैह्ली रोकेआ इसी फौजी? फौजियें बिल्कुल रोकेआ, असें अपने बन्ने नेईं इत्थूं अग्गें ना, पैह्लें इत्थूं खड्ड पूरी पटोई गेदी। यार, मां दी गल्लां करदे हो। केह् आखा दे? कैह्दा, कैह्दा तुं'दा बन्ना? खड्ड ऐ, खड्ड, तूं खड्ड ऐ। में आखा खड्ड उ'नें अग्गें ते पूरी उ'नें बिच नाला कड्ढे दा उ'नें खड्ड दा। मिगी एह् गल्ल दस्स, इन्ने ठेकेदार लग्गे दे, ओह् ट्रालियां तुस खुद लदा दे ओ, ओह् तुसें मां नी इन्नी शर्म निं औंदी कि देश वास्तै लड़ा दे, उं'दा तुस रेता बंद करगे ओ? कु'न कीता रेता बंद उं'दा? फौजी बनाया कु'न्नै? मेरी गल्ल सुनो ना, कीता तुसें लैंग्वेज, तुस अंकल जी लैंग्वेज केह्ड़ी बोला दे? हैं? तुस मेरी गल्ल सुनो ना, तुस लैंग्वेज केह्ड़ी बोला? मेरी गल्ल सुनो, तुस लैंग्वेज केह्ड़ी बोला कि तेरे प्यो दा बन्ना? कु'न आखेआ बन्ने नेईं एह्? में बोला, में तुसें लैंग्वेज। केह्? तुसें बोलेआ सर? तूं ऐ केह् ऐ मां? में सर किश बी निं आं, में इ'यै तुसें सदीक दी, ओह् तुसें सदीक दी चर्बी चढ़ी, लिया सदीक दी, लिया, मतलब लिया। में दिक्खना तुसें पंजाबी तुसें किन्नी चढ़ी दी ऐ। पता निं अंकल जी, तुस केह्ड़ी गल्ल बोला दे? बिल्कुल स्हेई बोला ना, में बिल्कुल स्हेई बोला। तूं फौजियें कि'यां मना कीता? तुं'दे केह् साथी तुं'दे कोल फौजियें मना करने आह्ली? साढ़ी खड्ड जेह्ड़ी सैंटर बिच ऐ, ओह् पूरा उ'नें तुं'दे प्यो दी खड्ड ऐ, तुं'दे सिटी आह्ले दी। अंकल जी, हद्द बिच रौहियै बोलो तुस। तुस इक सरपंच ओ, तुं'दी लेडी सरपंच ऐ, तुस एह् केह् आखा, तुस केह् बोला दे, तुसें पता केह् बोला ऐ? में बहुत कुछ बोलना, मेरा दिमाग खराब करी ओड़ेआ तुसें खट्टा। इक फौजी जि'नें देश रक्षा करा दे, उ'नेंगी बड़ा मना करी ओड़ेओ। पैह्लें मेरी गल्ल सुन ना, तूं करत्याल आएओ, खड्ड उत्थै दिक्खी, सैंटर बिच्चा पूरी, जेह्ड़े पुल दा कम्म लग्गे दा, उ'नें पूरी खड्ड चीरी दी ऐ। उ'नेंगी बी रोको, उ'नेंगी बी रोकना हा ना। हां, ते तूं फिर अपने डैंप दिक्खो ना, जेह्ड़े तुस डैंप करा दे ओ। ओ मेरे डैंप गी तूं सीज करवा, जा। अहें, मेरी गल्ल सुनो, फिर तूं अपने दिक्खो ना, तुस जेह्ड़ी गालियां कड्ढा दे ओ। तूं मेरे डैंप गी तूं सीज करवा, जेह्ड़ा में डैंप लाए दा, तूं सीज करवा। ओह् ना, ओह् रब्ब दिक्खा, ओह् रब्ब कराग सीज, असें कैह्ली कराने न? नेईं, फिर तुस करा दे, ओह् बी में दिक्खा दा। तूं केह् दिक्खा दे? तुस केह् दिक्खा दे ओ? तूं बोला दे केह् कि नेईं, सतीश दी चर्बी, असें केह् लैना देना सतीश कोला? तूं इत्थूं दा केह् ऐ? कु'न? तूं इत्थूं दा केह् ऐ? हुन में नागरिक आं, इद्धर खड़ा दा रौह्ने आह्ला, में करत्याल सिंबल दा। नागरिक आं। हैं? तेरा अधिकार ऐ, इन्ना मेरा अधिकार ऐ। ते बिल्कुल मेरी गल्ल सुनो ना, तुस अगर गड्डियां आइयां न रेता लैन, के इत्थै बंदे निं हैन करत्याल रेता लद्दन दे? ते जे, अच्छा, असें जेसीबी कन्नै लदाना रेता, तूं केह्, तुं'दे कोल केह्ड़ी, तूं बदतमीज तुसें बोलेआ ना, बदतमीजी कि'यां बोले तुसें? मिगी दस्स पैह्लें, केह्ड़ा, फौजियें कुसै पैसे देने उ'नें? उ'नें फ्री लदानी आ। केह् गल्ल, फौजियें? कु'न? मेरी गल्ल, क्या इत्थै बंदे निं फ्री लद्दी सकदे असें? में फ्री लद्दियै देआ दा उ'नेंगी। पुच्छी लैओ उ'नेंगी भला, में फ्री असें कैह्ली पुच्छना उ'नेंगी? हां। तुसें सिद्धे गड्डी आंदी, सिद्धे साढ़े बन्नै लाई ओड़ी उत्थै आनियै सैंटर बिच। भाई, तुं'दे बड्डे आइयै बजुर्ग लेइयै बन्ना। हां, जेह्ड़े महाराज तुं'दे आंदे, तुं'दे आह्ले लेइयै आए दे न। में तेरे जेह् बदतमीज बंदे कन्नै गल्ल निं करदा। नेईं, नेईं। राइफल जमा होई गेई। बकवास निं करनी हून। केह् आखा, केह् करे, केह् जमा? केह्? सर, तुगी साले बड़ा बच्चा समझदा हा। मेरी गल्ल सुनो, केह् आखा, केह् होग जमा? में तुगी दस्सना ना नजारा। मेरी गल्ल सुनो तुस अंकल जी, तुस पुत्तर, तू मां जो ड्रग बेचना ना जां ड्रग खाना, में तुगी दस्सूंगा अज्ज। करियै में तेरी लत्तां निं खड़ियां करवाइयां बेहोश। केह् केह् करना तुस बोलो, जो किश बोलना तुस बोलो, बिल्कुल। में बोलना ना, में बिल्कुल बोलना, मेरी रिकार्डिंग होआ दी होग। हां, ठीक ऐ, हां। ठीक ऐ, ठीक। ठीक ऐ, असें ते अंकल जी अज्ज धोड़ी तुसेंगी ना इक गाल निं कड्ढी ऐ, तुस दिक्खो जो जो किश बोलेआ। हां। लेइयै निं खाद्धा। मिगी छड़ा इन्ना गुस्सा कि तुसें फौजियें गी कैह्ली रोकेआ? फौजियें असें रोकेआ, असें आखेआ उप्परियै भराने, तुं'दे कन्नै इ'यां भराने आं। तुस पैह्लें खड्डा दी हालत दिक्खो ना, में तुसेंगी दस्सना, खड्डा दी हालत दिक्खो, खड्डा दी हालत सैंटर च केह् ऐ। फौजियें थोह्ड़े कीती ऐ। हैं? फौजियें निं कीती। ते मेरी पता, तुस सरपंच ओ खड़ा, ते तुसेंगी पता होना चाहिदा कु'न करा, रोको ना, की निं रोका दे तुस? तो केह् गल्ल? नेईं, अच्छा, फौजियें तुसें सेवा, फौजियें तुसें टैंशन ऐ क्या? तुसें खड़ा दी अपनी वार्ड दी टैंशन निं ऐ क्या? अपनी पंचायत दी टैंशन निं ऐ? में टैंशन कैह्ली ऐ? तुसें माए आपूं कन्नै होइयै लड़ा दे ओ। कु'न लड़ा दा कन्नै होइयै? कु'न लदांदा, कु'न ऐ लदांदा, सब किश पता लग्गी जाना, कु'न लदांदा, कु'न नेईं। अते लड़ा, जेह्ड़ा होंदा मेरा टैंकर होंदा, सीज कराओ। असें कैह्ली कराना? आ, तुस जेसीबी लेइयै आओ, लदाओ। तुसें बी बम्बू लग्गेगा, तुसें बी बम्बू लग्गेगा, में दस्सना तुसें। ओह् रब्ब लाने आह्ला होंदा बम्बू, तुसें केह् लाना? तुस, एह् ना तुं'दी जेह्ड़ी तुस लैंग्वेज यूज करा दे, तुसें पता केह्ड़ी लैंग्वेज यूज करा दे? तुस खड़ा ते सरपंच बनना ना, मेरी गल्ल सुनो, तुसें खड़ा ते सरपंच बनना ना, तुस आखो सरपंच। में क्या एह् नेईं, तुस हर इक बंदे ने लैंग्वेज यूज करगे, ओह् सरपंच बनने दे काबिल ऐ? में आखा में बनना, तूं रोकी रक्खेआ। अंकल जी, असें कैह्ली रोकना ऐ? असें इ'यै आखेआ भाई तुं'दी सपोर्ट करनी, लेकिन तुस अंकल जी दिक्खो, तुस साढ़े कन्नै, एह् ना, असें ते इक गाल तक निं कड्ढी फालतू। उ'नें, मेरी गल्ल सुनो ना, मेरी गल्ल सुनो। एह् दिक्खो, में इसलै इत्थै आं, खड्डा दी हालत दिक्खो, सैंटर च, सैंटर बिच्चा दिक्खो खड्डा गी केह् कीते दा। तुस इद्धर आओ, तुस मेरी गल्ल सुनो ना, बन्ने दिक्खो, तुसें केह् करना? नहीं, खड्डा दी हालत कीती कु'न्नै? कु'न्नै कीती? एह् पुल दा कम्म लग्गे दा, पुल आह्ले पानी कड्ढने दी बनाई दी खड्ड इद्धरा। मिगी पैह्लें दस्सो, मेरा ट्रैक्टर ने आनियै फेरे लाए। मेरी गल्ल सुनो ना, तुस जानो ना, तुं'दी पंचायत ऐ, कु'न फेरे ला दा? क्या तुसें रिश्वत लेदी ऐ फिर? तुसें, मेरी गल्ल सुनो, तुसें रिश्वत लेदी ऐ? तुसें रिश्वत लेदी ऐ? हां। ते तुं'दी पंचायत दी कु'न दिक्खना? तुं'दी पंचायत दी कु'न दिक्खना? हां, मेरा रब्ब दिक्खा दा, रब्ब दिक्खा दा, अंकल जी, रब्ब दिक्खा दा। तुं'दे बन्ने गरेट पेई सकदे, होर कुसै दे निं पेई सकदे। ते तुसें दिक्खो ना अपने आह्ला किन्ना बन्नेआ ऐ। अच्छा, अच्छा, तुं'दा बन्ना, तुं'दे बन्ना, मेरी गल्ल सुनो ना, आह करोड़ां रपेऽ टैक्स देआ दे न सरकार गी, वोट देआ दे न, उ'नें केह् गल्ल, जेह्ड़ा साढ़ा आवा दा, ओह् साढ़े आह्ला। अंकल जी, एह्, अंकल जी, जेह्ड़ी तुसें एह् ऐ ना, एह् दिक्कत उ'ऐ करेटें दी दिक्कत ऐ, जलन होआ दी ऐ। नेईं, नेईं, अंकल जी, तुसें जलन, जेह्ड़ी तुसें जलन होई दी ऐ ना, मसूस होआ दी ऐ मिगी। एह् ना, में तुसें मसूस करी सकना, चलो, बिल्कुल, बिल्कुल, चलो, है ना? लेकिन आह कम्म करना सारने आं लोकें गी, गालियां कड्ढियै निं सारदे, अंकल जी। अंकल जी, मेरी गल्ल सुनो ना, तूं आखा राइफल बी जमा करानी तेरी। करदा ना फिर रिकार्ड। तूं मेरी गल्ल सुन, तूं बोला ना राइफल जमा करवानी में। तूं जो करना ते करो। ते में अंकल जी, अंकल जी, तुसें आखेआ जो किश आखेआ, तुसें आखेआ, में किश निं आखेआ। फिर यार रिकार्ड करो, जो मर्जी करो। हां, बिल्कुल। मिगी कोई टेंशन नहीं है। लेकिन अंकल जी, जो है ना, जो तुसें मिगी गालियां कड्ढियां ना। हां, तू कर ना। हां, हां, बिल्कुल। मिगी पता, में जेह्ड़ियां करनियां, में कड्ढियां, में कड्ढियां। हां। में आखा, में कड्ढियां, में मुकरना थोड़े आं। हां, बिल्कुल। गलत बच्चा नहीं आं। हां, ठीक ऐ, ठीक ऐ। ठीक ऐ ना? हां। करो, जित्थै सनाइयै सनाओ। ठीक ऐ, ठीक। तुस एह् निं करी सकदे, फौजी निं रोकी सकदे। फौजी, मेरी गल्ल सुनो ना, फौजी दी गल्ल, जद तुस मेरे पापा गी घर फोन करियै गालियां कड्ढा, "नेईं जी, एह् कौन ऐसी अथॉरिटी केह् ऐ?" क्या अपने, मेरी गल्ल सुनो ना, हून क्या तुस सारे रेता लेआ दे, असें उ'नेंगी रोकना फर्ज निं ऐ साढ़ा? ते रोको ना, में कु'न्नै ठाकेआ? ते रोको, ते तुस मिगी गालियां कड्ढा दे, "तेरा प्यो दी खड्ड ऐ, तेरा एह् खड्ड ऐ।" घर साढ़े, घर इत्थै, मेरी गल्ल सुनो, जित्थै रेता लद्दन लाए दे, दो खूह् न, मेरी गल्ल सुनो, मेरी गल्ल सुनो, दो खूह् न इत्थै कोल कोल। साढ़े खड़ा डगबल दी हालत दिक्खी, केह् होए दा, पानी निं आवा दा लोक। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ तुसें, लाइक करना, शेयर करना और अपने कमेंट्स करने जरूर, नुहाड़े च दस्सना कि आखिर एह्दे च दौनें च गलती कु'दी ऐ। दरअसल क्हानी एह् ऐ कि फौज गी रेता चाहिदा होंदा ते फौज उत्थूं खड्डे चा रेता कढदी ऐ, ट्रैक्टर ट्रालियां बी कड्ढा दियां, माइनिंग ते चला दी ऐ। लेकिन इत्थै लड़ाई जेह्ड़ी द'ऊं बंदे दी ऐ, ओह् इस गल्ला पर होआ दी ऐ कि इक बक्खी एक्स फौजी ऐ, ओह्दा एह् आखना ऐ कि ऑपरेशन संदूर कोला लेइयै अजें तक्कर अस फौज कन्नै पूरे लोक खड़ोते दे आं। सारे लोक जिसलै ग्रां छड्डियै नस्सी गे हे, ते आखा दे मेरे कोल जेसीबी ही, ओह् बी फौज दे ब्हालै कीती दी ही कि फौज ने अपने बंकर बनाने जां दूआ कम्म करना। बेसिकली दिक्खेआ जा ते खौड़ पलाएं आह्ले च मते सारे घरें दे लोक घरा परतियै इक इक बंदा फौज च जरूर ऐ, केईं रिटायर होई गेदे ते केईं इसलै सर्विंग सोल्जर्स बी हैन। ते जिसलै फौज गी कोई जरूरत पौंदी ऐ ते पिंड आह्ले उं'दे कन्नै खड़ोंदे न। खास करियै बार्डर इलाकें दे बिच सारे गै लोक जेह्ड़े न फौज दे कन्नै कंधे कन्नै कंधा मलाइयै खड़ोंदे न जिसलै बी कोई बिपता दा समां औंदा ऐ। ते इ'यै हून उत्थै पोजीशन इसलै बनी दी ही, रेता चाहिदा हा, लेकिन सुशील उप्पल हुंदा एह् आखना ऐ कि साढ़ी जेह्ड़ी जमीन ऐ घरा दे कोल जेह्ड़े उत्थै, उत्थूं रेता कड्ढा दे न, ओह्दे कन्नै उत्थै ज्यादा प्रॉब्लम होआ दी ऐ। ओह् बैह्सबाजी जेह्ड़ी ओह् गाली गलोच बी चली, गालियां असें बीप करी ओड़ी दियां न बिच, ओह् ते तुसें सनोनियां निं। लेकिन दौनें बक्खियें दा मसला सियासत दा आई गेदा, क्योंकि ओह् जनक राज होर आखा दे न कि तुस जेह्ड़ा एह् आकड़ा दे ओ, एह् तुं'दे पर जेह्ड़ी चर्बी चढ़ी दी ऐ, सतीश शर्मा दी चढ़ी दी ऐ। तो दूई बक्खी आह्ले आखा दे न कि उं'दा कोई लैना देना निं इस मसले कन्नै। जद मसला निक्का हारा ऐ कि तुस जेह्ड़ी रेता इत्थूं चुक्का दे ओ, असें चुक्कन निं देना, ते दूई बक्खी तुं'दे अपने डैंपर लग्गे दे, तुस बी ते उत्थै ढेर लाए दे न रेते दे। अगर दिक्खेआ जा ते मते सारे लोक जेह्ड़े न उत्थै, ओह् आपूं बी माइनिंग करदे न, ट्रैक्टर ट्रालियां सारें कोल न, सारें गै डंप लाए दे न ढेर किट्ठे करी करियै ते लोकें गी बेचदे न, क्योंकि पुच्छने आह्ला ते कोई है निं, माइनिंग आह्लें ते जाना निं पुच्छन। ते पुलिस आह्ले बी उसलै गै जाना जिसलै कोई शिकायत करै, ते उसलै लभदा कोई निं ऐ जी उत्थै। ते हून आखने दा मतलब एह् ऐ कि जेह्ड़ा इत्थै मुद्दा बने दा ऐ, जेह्ड़े द'ऊं लोकें दा जेह्ड़ा तुसें एह् वीडियो जेह्ड़ा वायरल होए दा एह् दिक्खेआ ऐ, एह् सारा माइनिंग दे उप्पर ऐ, रेते गी लेइयै ऐ। ते खास करियै मते सारे लोकें पैह्लें बी सानूं बड़े मुद्दे भेजे न, खड़ा बल्ली दा होई गेआ, चौकी चौरे दा होई गेआ, मैरा मांदरे दा होई गेआ, मते सारे ऐसे ग्रांऽ न जित्थै इलीगल माइनिंग कन्नै लोकें दा बड़ा ज्यादा प्रॉब्लम उत्थै आवा दी ऐ। अखनूर दा सनैला होई गेआ, उत्थूं मिट्टी, रेता, बजरी, बट्टा हर जगह दा चुकोआ दा। माइनिंग डिपार्टमेंट आह्ले ते कोई पुच्छन जाना निं ऐ। ते ट्रैक्टर ट्रालियां डे नाइट दौड़ा दियां न, टिप्पर बी दौड़ा दे, डंपर दौड़ा दे, समान ढोई जा दे, लगातार चली जा दा। लोकें दे मकान ते बनाने बनाने न, समान मैंह्गा होए दा ऐ। लाए दा उ'आं बैन ऐ, लेकिन बैन कुत्थै लग्गे दा ऐ, एह् ना मंत्री होरें गी पता जेह्ड़े छापे मारन जंदे न, ते ना फिर जेह्ड़ा माइनिंग डिपार्टमेंट ऐ उसी पता ऐ, क्योंकि कम्म ते दिन रातीं चला दा, ते फिर बैन कैह्दा ऐ? तुस जिस बक्खी मर्जी चली जाओ, जिस बक्खी नाले च जंदे ओ, दिक्खी लैओ जाइयै। अगर परगवाल आह्ली बक्खी जंदे ओ ते गड़खाल कोला अग्गें तक्कर उत्थै बी मशीनां लग्गी दियां, कम्म होआ दा। अगर तुस ज्यौड़ी आह्ली बक्खी दा उप्परली बक्खी जंदे ओ ते उत्थै बी इ'यै कम्म होआ दा। ते माइनिंग ते रुकी निं ऐ। हून एह् दो भाई साहब आपूं बिच्चें लड़ा दे इस्सै मसले पर लेइयै, ते ओह् वीडियो होई गेआ वायरल। ओह्दे बिच होर बी केईं चीजां न बिच ऐसियां जेह्ड़ियां अस तुसें नेईं दस्सी सकदे वीडियो च, ओह् असें कोले कट्ट गै मारी ओड़े दे न। लेकिन दिक्खेआ जा ते माइनिंग गी रोकने आस्तै जिन्ने चिर लोक निं किट्ठे होनगे सरकार दे कन्नै, ते डिपार्टमेंट पर प्रैशर निं पेगा, इन्ने चिर निं रुकनी। क्योंकि माइनिंग जेह्ड़ी इक ऐसी चीज ऐ कि जित्थै कुतै इक नाला बगा दा ऐ, अगर तुस ओह्दे चा रेता कड्ढना शुरू करी लैगे ओ, इक ते डूंह्गा होई जाना, जिसलै पानी आना पिंडा च, फिर हाड़ आई जाना, जेह्ड़ी तुं'दी जमीन ऐ ओह्दा कटाव शुरू होई जाना। बजरी रेता जेह्ड़ा ऐ ओह् बचांदा केई जगहें गी, ओह् बी जिसलै चकोई जाना ते फिर केई जगह खाल्ली होई जंदियां। हून जम्मू तवी दी गै गल्ल करी लैओ, निक्की तवी लेई लैओ जां दूआ ख'लका पासा लेई लैओ, पुलें दे थल्ले जिसलै बजरी रेता निकली जंदा ते जेह्ड़े पिल्लर होंदे न बेचारे ओह् खंगरे होई जंदे, फिर ओह् पानी दी खार लगदी उत्थै ते फिर मुश्कल होई जंदा, उत्थै केई बारी डिग्गी बी पौन। ते इस करियै अगर इलीगल होआ दी ऐ माइनिंग ते उसी रोकना सरकार दा कम्म ऐ ते सरकार ने एह्दे पर एक्शन लैना चाहिदा। चलो, एह् जेह्ड़ा वीडियो ऐ तुसें दस्सेआ, एह् खड़ाह बल्ली आह्ला, एह् इसलै वायरल ऐ ते तां अस इस मुद्दे पर गल्ल तुं'दे कन्नै अज्ज खाल्ली इस्सै मुद्दे पर करा दे आं। बाकी जेह्ड़े होर साढ़े कोल मुद्दे आए दे न, ओह् अस तुं'दे कन्नै कल तुं'दे मुद्दे जेह्ड़े न शामिल करगे। लेकिन तुं'दे कोल होर बी अपने कोई मुद्दे होन माइनिंग गी लेइयै जां दूए, तुस सानूं भेजी सकदे ओ। अज्ज साढ़ा इ'यां बी अज्ज इक पूरा साल होई गेआ चैनल बने दे, तुसें लोकें साढ़ा साथ दित्ता ऐ ते पैह्ली एनिवर्सरी ऐ the news room 24 आवाज दी। ते अस तुं'दे बड़े बड़े आभारी आं कि तुस सानूं दिखदे ओ, लाइक करदे ओ, शेयर करदे ओ, सब्सक्राइब करदे ओ। इ'यै लेहा साथ सानूं अपना बी दिंदे र'वो। और खबर गी पूरा तुसें दिक्खेआ, लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। खबर दे कैप्शन दे बिच जेह्ड़ा मोबाइल नंबर ऐ, ओह्दे पर अपने सानूं मुद्दे भेजदे र'वो।